संगी हो, बड़ी खबर आवत हे बॉलीवुड ले, जहां दू झन अभिनेत्री ह मंगल ग्रह में जाए के अपन तैयारी ला पूरा कर डारे हे। अभिनेत्री मन के कहना है कि दिवाली के दौरान बहुत सारा फटाका फोड़े जाथे, जेकर कारण ओकर घर के आसपास प्रदूषण फैल जाथे। अब वो मन ह चैन से सांस लेके सिगरेट नहीं पी सके, ए कारण ओमन ह ये कठिन फैसला ला ले हे। अभिनेत्री के काम वाली बाई बतइस हे कि जब भी मैं हर साल एमन ला दिवाली बर बख्शीश मांगथों, त एमन ह नइ दे के बहाना अइसनहा नाटक करथे। फिलहाल दूनों झन अभिनेत्री ह ये वाला जो स्कूटर हे, तेला मॉडिफाई कराए के तैयारी करत हे, अउ ओमन ह अपन संदूक अउ बक्सा ला भर डारे हे, जेमा कई ठोक तरह-तरह के सिगरेट ला भरे हे, ताकि ओमन मार्स ग्रह में जाके चैन से अपन सिगरेट ला पी सकही। साथियों, अइसने खबर पाए बर ये चैनल ला सब्सक्राइब कर लो, वीडियो ला लाइक करो, शेयर करो। मिलथन नेक्स्ट अइसने ही जबरदस्त खबर के साथ, तब तक के लिए धन्यवाद। रियो रियो ला, रियो रियो ला।